जम्मो संगवारी मन ला संजू साहू के राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, एकर पहिली हमन आप मन ला बताए रहेन कि 20 सितंबर को हमर फिलिम आत हे सऊ सऊत के झगरा, जो कमाल के मूवी हे और नारी प्रधान पिक्चर हे। अउ ये पिक्चर ला आप मन देखहू ना तो बहुत मजा आही। अउ ये मोर बाजू में खड़े हे, कोन हे जानथो? सऊ सऊत के झगरा में मोर घर वाले के रोल करे हे। आप मन देखहू ना तो बहुत मजा आही, बहुत मारे हन एला। तो सेवक जी, हम मन आपसे जानना चाहबो कि पिक्चर में काम करके आप मन ला का महसूस होइस, कैसे लगिस, तेला बताहू। अब मैं तो ज़्यादा फिल्म विल्म में काम नहीं करे हूँ मैडम, आप तो जानत हो। और तिलक राजा जी हे जो हमर डायरेक्टर, अब मोला वो कैसे काम करवाइस हे, और मोर तो नाटक मन ला देखे हो, होरा वाला, ममा दाई मोहनी, दर्जी बाबू, ये सब ला देखे हो आप मन ह, और ओकरेच काम कराए ये सब तिलक राजा के। तो मोला एमे फिल्म में काम करके बहुत अच्छा लगिस। अउ जो गाना रहिस हे फिल्म में, बाप रे, आप भी तो संभाले हो मोला, है ना? कतका बिगड़त रहिस मोर से। सही बात है, सही बात है। हाँ, ये सब है। तो अब सऊत सऊत के झगरा ला समझ में आ गिस होही आप मन ला ना। सऊत सऊत के झगरा, हर जगह सऊत सऊत के झगरा है। उसने टाइप के महूँ बीच में फंस गए हूँ सऊत सऊत के। तो ये फिल्म ला देखहू, तब आप मन ला समझ में आ जाही। सही बात है। तो संगवारी हो, 20 सितंबर को आत हे हमर पिक्चर सऊ सऊत के झगरा। झगरा। एक बार अउ। सऊ सऊत के झगरा। काला पूरा गांव जानत हे? के वो सरपंचिन के बड़े टूरा के सकल हा तोर से मिलथे कहिके। वो तो भगवान के देन हे। आज तो तोला पटाए बिना नहीं छोड़ों, हाँ। अरे लाल बंगाला कस गाल गोरी, तोर हिरनी बरोबर चाल। आँखी मार मोला तैं हा पगला बनाए, गजब सुघर तैं माल। अबे कोतवाल! कौन बे बोला रे? साले इतने बड़े छत्तीसगढ़ के कोटवार को बे बोलता है? सामने आ, तेरे मांदर ढोलक तबला। अब का होगे रे? ओकर तो चुंदी अउ फूल बस दिखथे। करमू नहीं हे, कैसे मांगे होते। गोला बरोबर तोर आँखी दिखे, अउ मंजीरा बरोबर तोर मुहूँ। अउ? चुपचाप खड़े रह, नहीं तो हुदर दूँ। जा जा रे झुमरू, ए मोर कुंदरू, पगला दीवाना ला, नहीं दो, नहीं दो मैं चुम्मा। नमस्कार संगी हो, मैं सेवक राम यादव। अब मोला जानत हो आप मन ह, है ना? मोर नाटक बहुत सारा आप मन के प्यार मोहब्बत में बहुत दूर दूर तक देखे हैं और अच्छा चले हैं और नाटक के माध्यम से मोला बहुत सब जानथो, है ना? और मोर नाटक में हंसी मजाक से भरपूर रथे। उसने अभी मैं एक ठन फिल्म में काम करे हूँ, सऊत सऊत के झगरा, हमर तिलक राजा जी के निर्देशन में फिल्म करे हूँ मैं हा। अउ आप मन ला पसंद आही। दू सऊत के बीच में फंसे हूँ मैं हा। अब भगवान जाने, ऐसे समय आथे कि दू ठन सऊत के बीच में आए लग जाथे। अउ ये फिल्म में मोर साथ का का होए हे, तेला आप मन देखहू, है ना? अउ हमर फिल्म ह 20 सितंबर के अवइया हे, तो आप मन से विनती है कि हमर ये फिल्म ला देखे बर जहू। अच्छा, आप मन आहू, अउ आप मन के नोनी बाबू ल घलो लाहू, अउ अपन अपन घर वाला ला लाने मत भुलाहू। हाँ, लेकिन जेकर दू झन होही ना, वो एक झन धर के आहू। नहीं तो इहें झगड़ा माच जाही। हाँ, तो भैया हो, आप मन से विनती और प्रार्थना है, आप मन बिल्कुल कि हमर ये फिल्म ला देखे बर जहू। आज तो तोला नंगा करके मारूंगा। ते का मारबे रे साले, मैं ऐसा तेरे को जांग में चपकूंगा साला, तो चीं चाँव नहीं करेगा रे। कैसे सुखा सुखा जाबे का? ये है। तोर बिना अब संगी मैं हर जिए नहीं सकों। बिन कहे अब तोला मैं हर रह नहीं सकों। एक बात याद रखबे, एक ठन बहिनी हे हमर, ओला कुछ होना नहीं चाहिए। मैं काकर साथ ठीक करे जो तोर साथ करहूँ? बोले ना, हाथ झन लगा। कुचरो साला बेटा ला। ये मन ला सबक सिखाना बहुत जरूरी रहिस हे। फिर ये दाऊ हा एक नंबर के कमीना आदमी हे सारे। अरे, वो सरपंचिन के बड़े टूरा हे ना, तेहा दूसरा बाई ले आने हे। हाँ, त तहूँ ले आना दूसर। अरे लंगोड़ी, कब ले मोर पति तोर पति होगे रे? हैं? सब तोर कारण हे। सब तोर कारण हरे रे, टेम्पो कतर के। हाँ, कहाँ के बुलडोजर कतर के। अरे फटफटी फटफट फटफट करत हाँ, टरक टरक, ते अरे चुप हो! तुँहर टायर ह फूट जाही। आधा रात के तोर मया पर पलावत हे। सुत चुपचाप। सुन तो, सुन ना, ललनऊ आय। सुन तो ना, अउ जुबान लड़ाथे किसबिन हा। ओ दे, किसबिन कहाथे, किसबिन। किसबिन के मतलब समझथस का होथे? हाँ, जानथों। का होथे? किसबिन के मतलब जेला जिंदगी भर किस नी मिले, वो जिंदगी भर बिना किस के रथे, तेला किसबिन कथे। सउत सउत के झगरा मा दुखी हवय परिवार, समझा समझा के होगे हे पति के बंटाधार। मैं कुत्ता, मैं कमीना, मैं गोल्लर, मैं भैंसा, जो इसने डौकी पाए हों।